तू भिक्षा दै के लिए तैयार भेल। हाँ जोगी जी। लेकिन तोर ई के लिए कि तोरा हाथ से भिक्षा फेंक देलका दै के लिए। पुरस्कार की ओर चलेंगे आप और गोलू कुमार, छोटा सा बच्चा की तरफ से भगवान के दरबार में और आप अभिमन्यु कुमार, दोनों की तरफ से भगवान के दरबार में सरकार से 11-11 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दारू श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। जोगी जी। हाँ माता राम। अपने के झोला में भिक्षा नहीं के बेटा। हे माता राम। हाँ बाबू। तू अगर हमारा भिक्षा देती हो तब ने हमारा झोरी में येती है। तोरा भिक्षा दै से पहले ही भिक्षा के फेंक देलक। के ननकी एगे, हमरा हाथ से भिक्षा के छीन लेलके गे? तू नहीं देखलिए? हम नहीं देखलिए, के रहे गे? नहीं देखलियो? नहीं गे। खेला करी नहीं तो एक तोहर पुतोरियो फिल्टर पास वाली। कह रहे की कह रहे? कह रे भगवान हो सब के आईने दुल्हन दियो, खेला करी नहीं तो। एगे, क्या तुमरा खेलकड़ी खेलकड़ी कहै छी गे? ऐने दुल्हन देते तो बता, गाम बसते गुजरते। एगे, दुल्हन दिए गे? नहीं तोहर दादी दियो। कने गेलो दुल्हन? हे हे, दुल्हन छो हे, एने आबा। हाँ माँ जी। एने आबा। लागे छै तोहर दुल्हन लूस गेलो फुक्का ले। ए, ऊ फुक्का छै के हवा मिठाई? हाँ माँ जी। ए गे, रुक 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 रुक, हवे मिठाई किन के दे दिए तोरा दुल्हन के, हाँ? अरे कोढ़िया, हवा हवा मिठाई ला हमर दुल्हन बैठल छै। अरे। माँ जी। हाँ। की कह रही है माँ जी? दुल्हन, एने आबते। हाँ माँ जी। ए ए, के लोग ई एकरा भोरे भजले लगा। तोरा जे हमें जे भिक्षा दे रहिए जोगी जी के, तू क्या छीन लेलो हमरा हाथ से? माँ जी। माँ जी। हाँ। तोरा बुढ़वा के लखा में है चोगा। ए रे, क्या तो अनसठ बाजत रहे छी हंसैत रे? हे बे, बुढ़वा जा रहल छो। माँ जी। हाँ दुल्हन। हे ये जई बेटा के जनम दिलियै, 9 महीना 13 दिन 27 मिनट 37 सेकेंड गर्भ में रखली। आवे बेटा के नहीं छीन पेलिए माँ जी। की कहलो? अहाँ के बेटा हमर स्वामी छिए माँ जी। हे गे, तो शर्म नहीं आवे छो? एक भोर से जोगी हमरा दरवाजा पर बैसल रहे, ओकरा 100 बेर पूछलियै। एक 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 एक। आगे ओकरा 100 बेर पूछलियै कि जोगी जी, तू हमरे बेटा छो? कल गई, नहीं गे माँ, हम तोहर बेटा नहीं छियो, हमें गोरखपुर के बिमला बैरागी छियै। तू केना के कह देलही बात? ई 103 के बेटी कह देलक। आगे, तू केना के ई बात करली कि अहीं के बेटा छी माँ जी? आगे, तो शर्म नहीं लो कनियोटा? हे गे बड़की ना, सुन, खाली हमरे टा गायर देल है छो, दुल्हन के गायर नहीं दे सकै छी, हैं? हे रे, आगे, तू केना केहन बात कह देलही? आई पोपी पुन्नत ग्राम के लोग देखते तो की कहता है? माता जी के पुतोह के देखले, जोगी के हाथ से भिक्षा छीन लेलके। आगे आगे, तोरा कहै छी, तू सुनै नहीं छी? आगे एक चाल जई है नहीं हरा बान धोती गे, सुन तो पुराना गरिया जई है, पुनत पुराना गरिया के जई होने जई है धोती आगे, पुनित पुराना नगार जे राम। अरे, उठ, उठ, उठ। नहीं मारे, नहीं मारे। उठ। उठ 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 उठै छी केने उठै छी केने आगे तो शरम नहीं भेलो कनिटा कि हम हाथ से जोगी के हाथ से भिक्षा और आइए पुरस्कार को चले गए आप आयुष प्रिंस के भांजा मिथुन कुमार। तोरा कनिटा शरम मिलो। आइए आप हैं मिथुन कुमार के भांजा आयुष प्रिंस की तरफ से बड़े सरदार से बड़े उदार दिल के साथ ऑनलाइन फोन पे के माध्यम से 51 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दारू श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आगे आगे तो शरम मिलो कनिटा हैं आगे मारो, मारो, मारो। आगे मार ही न गए। तो शरम मिलो कनिटा जे जोगी के हाथ से तू भिक्षा छीन ली। मार ही न गए ए बल्ले। छुतरनिया कहीं के नहतान। हमरा तो बुझ पड़े छै जे तू अपना दुल्हन से ज्यादा छुतर ज्यादा त तू ही छुतर नहीं छी। किया रे कोढ़िया, तू की देखली हमरा जे हम छुतर छियै रे? हमरा जानै रहियै, हमे कनियो न बोलबै त हमरा फट सिना गाड़ दे देतै आ जोगी के भिखिया भिक्षा छीन लेलकै, एको बेर गाड़ न दै छै। ई खेलक नहीं बुढ़िया। ए ससुरिया एतैया एतैया लगे। आहे सासु माँ। भाग जो बड़की बा भाग, फरा बोले छै लड़तो। आहे अब नहीं रहब तोरे हो घर में। ए गोरखपुरा जबे सासु माँ। आये सासू माँ। आय रे बा हे क्या ना करे छो। और आइए पुरस्कार की ओर चले गए आप है फूलो अर्थवा, फूलो सादा अर्थवा के रहने वाले हैं और भगवान के दरबार में मेरे सरदार से मेरे उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आइए सासू ये माँ। आगे की करबी जोगी के मारबी तू आगे? माँ जी। हाँ। अहाँ आगाँ से हट जाइए। किया तू की करबी जोगी के मारबी आगे? और आइए आप हैं राम बलि सादा अर्थवा के रहने वाले हैं, इनके तरफ से भगवान के दरबार में बड़े बर्दाश्त से 51 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दान श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आहे सासु माँ। आगे हे देखबी तू। आहे केकरा है मुहावा देखा पहिले अइलै। और आइए आप हैं राजकिशोर चचेरा मामा प्रिंस आयुष, प्रिंस आयुष के चचेरा मामा जी के राजकिशोर बाबू जी की तरफ से जो कि आइए इनके तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से 51 रुपए का पुरस्कार आया है। जय हो बालू श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आहे भगवान माँ। आहे केकरा है मुहावा देखा पहिले अइलै हो। आहा, जय हो जय हो। ए अइबे कलह। अब महनमा केकरा ये मुहावा देखा बले अइला। अइबे कलहे बेमनमा। अरे रुक एगे की करबी ओकरा मारबी? अहाँ आगाँ से हट जाइए। किया हम आगा से हट जेबै? आगे उ जोगी छै तो ओकरा की करबी मारबी? माँ जी। हाँ। हे ये गौना करा घर कोहबर में दादल को। एगे मुंह में लाज नहीं लागे छौ। चोरबा के जन्मल चोरबा चोरा के भाग। एगे रुके रुके, हमरा लाज लागे छौ, कोनो कपड़ा छौ हमरा मुंह झाँपि लै छियै। हैं? ए हो बाबू नाक कटा देलक मुझा मुझा भागे मुझा। आइए आइए, आप हैं मिथुन का भांजा आयुष प्रिंस आर्यन, तीनों की तरफ से भगवान के दरबार में बड़े सरदार से बड़े उदार दिल के साथ है 51 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दानू श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आगे तो शरम भेलै जे तू करी चोरबा के जनमल। ए हो बाबू हे गे हे, भागला वाला की छतरी। शरम ना हे गेलै एकरा लागै छै कोई ससुर भैंसुर रहे, देखिए एकर धच्छर रहे। रुक, एकर हिस्सा हम ही सारी तिल का घोग तेल लिया। नहीं नहीं, देखिए ना एकर धच्छर देखिए। रुक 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 रुक, हमरा त बुझाय पड़े छो छोका जते बुढ़वा सब एकर छोटका दिह आ सब छोड़वा एकर बड़का भैंसुर कहीं उल या त नै छियो। एहने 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 न कटौनी होइ छै, बुझली ने। माँ जी। हमरा जे माँ जी कहो तऽ लाइते दिए लागबो। तब की कहम दादी? शरम नहीं आबै छौ के तू नौटंकी? ए हे काका रहे मुहा पा देखा बोले बैमन मायल हो गोपी पूरा ये लगा आ। हे हे ककरा मोह देखबले। ए ककरा मुहवा देखबले। ए बेमाना ना अला ए गोपी नगरी में है। सीताराम गले में तुलसी मुख में राम, जा बोलो तब सीताराम। ए चकरा का छोरा का बैमनमा। भाग रे भाग। ए क्या रे? ए, भाग भाग लगे भाग लगे भाग लगे। ए रे किया तू ना बाप बाप करै छी? की करिए लड़े ले दिया? सुन, ई दुनू टा त जवान छै हां, आ दुनू टा के बीच में पिसैली त पीस के पी जेतौ। आहे तू नौटंकी करबे करबो? माँ जी, उ अहाँ के बेटा नहीं छी माँ जी। हमे कहै छियो बड़की में आबो कुछो न रहले, भाग में त छाती के हार तोड़ देतो तोहर दुनू। एगे शरम नहीं आबै छौ? लोग चारो तरफ से दूसै छौ। आगे माँ जी। हाँ। अहाँ के बेटा नहीं छी माँ जी। ए हमरा दिल से हटो ना, ओरे जो। माँ जी। माँ जी वाली। आ जहाँ एक बेर आइ काल्हि के दुल्हन माय जी के सासू माँ के कहलक माँ जी, त माँ जी के फूल के फुलौरी कचौड़ी आ दौड़ी सब। माँ जी। हाँ। एक बात करबै माँ जी। हाँ रे बा हे गे, की तू सुने लाबै छी? कोन गप करै छी? माँ जी। आँय? एक बात करबै माँ जी। बोलो ने। फुसले तो। हाँ रे बा हे गे। हे बे हे गे, रुक रुक रुक, लागै छौ तोहर दुल्हन तोरा फुसला रहल छौ, हवा मिठा कीन के फुसला ले। हे गे हे लबड़ी लबर लबर क्या करना पड़े छी? आगे तू गप सुने देबही ने जे की कहै छै। माँ जी। हाँ। 5 मिनट के समय हमरा दियो। हे गे हे। चल एगे चल बैग लगे। की भेलै हे गे? चल। हाँ रे बा। ला दो खींच के, ला दो खींच में खींच ला दो। हाँ रे बा, की भेलै? खींच खींच। हे गे बात कह ने, की भेलै? की भेलै कभी ने? की भेलै? हमर नाक कटि गेलै? नाक कटि गेलौ गे। की बात छै से बोलभी ने। इज्जत में पट्टा लागलो। ए छोरी लबड़ी हे गे, लबर लबर किया करै छी? माँ जी। हाँ। 5 मिनट के समय दियो, अहाँ के बेटा से हम मिला दे माँ जी। की करबह तू? अहाँ के बेटा से मिला दे। तू हमरा बेटा से मिला देबहो? हाँ माँ जी। आ जब बेटा हमार न हेतै उ? अहाँ जाइयो ने तब ने अहाँ कहबा। एक बात कह दै छियौ, हाँ। अगर ओहि पोपीपुर नंदग्राम के कोई हमरा उल्हन उपरा के देतै तो तोरा हम एहि घर में नहीं रह देबो। ठीक छे माँ जी। हे स्वामी, स्वामी एक दिन तो किया एक जोगी बैरागी के पाप चढ़बै छो, कलंक लगबै छो, केना के तू केकरो सामी सामी कहै छी? अहाँ जोगी छियै? हम जोगी छियै। सही में? सही में जोगी छियै। अहाँ जो जोगी छियै आ तऽ की करबै, अहाँ भागि जेबै? भाग नहि जेबै तते रहबै। ठीक छै, भागि सकै छी, अहाँके रास्ता क्लियर यऽ। हे जा सकै छी अहाँ। ठीक छै। अब भागल हो जाइ छै यार, अब भागल हो जाय आ जोगी आए बैरागी हो, आजा छत देखो हो, आजा। दादी के अब आया लगे। गे हमर दादा के दादी। दादी के, हमर दादा के दादी। की बात छै गे? गए जो कान काटबो। की कहली? गए जो कान काटबो। भागलक यहाँ। आ, सुनली कह जो रे माना बुढ़िया के न दुनिया बड़ी लाया छो। काल का तोहर चश्मा भांग जेतो। आ, नहीं भांग। गेलै हमरा लग से। छुपा भी ने तो दे। हमरा देह लग से लग रह, बुझली कि नहीं? माँ जी। भागलक कि हम माँ जी आ दाई जी करल तहन। सरंगी बा जइबै सासु माँ, अहे गाम गाम में भिक्षा हे मांगबै। गम गम है भिक्षा मंगबै। किया हे सासु माँ, देबै माजिए गाम गाम भिक्षा ने आजू हो। गम मंगबै सासू गम गम भिक्षा ये माँ। अहे आला काजा गई सासु माँ। अहे अलग है जा कभी ये सासू माँ। आहे गुदारी हे राना हे मांगबै। गुदरी है राना ये मंगबै। किया हे माता राम मांगी ले हे गुदारी पूरा नन हो राम। किया है छुपेबे गे? अने या ने छुबे गेली। किए? बड़का बालू कमा देबी। हे छोरी, हे पागल छी गे? अगे पगला गेली है। गोसे घर कमा देबी। गोसाई घर कना देबी? क्या की भेले? देखे छी सब रंग के सब कुल के मांगल चांगल लए के लो छुबा गेली हो। हमे नहीं छुबाबै और छियै, बुझली ने? तोरा आब सूद करे पड़तो। भागल कि हम। माँ जी। हाँ। आप पहिलुकबा से नीक लागै छी। तोरा सनक तऽ कोई नहि छै जेहन तू छै। माँ जी। हाँ। आब नीक लागै छी कि नहि? की कहली? आब नीक लागै छी कि तोरा नहि? सन। ओम क्लीम क्लीम क्लीम। सूद भए गेली। माँ जी, एने आबू। माताजी, माँ जी। हाँ। आब देखियो अहाँके बेटा छी कि नहि। माँ जी, जोगी जी, आब देखियो अहाँके बेटा छी कि नहि। माँ जी। और आइए पुरस्कार कर चलेंगे। आप हैं भगवान के दरबार में कालेश्वर गुप्ता जी के भांजा आप आयुष प्रिंस आर्यन पीयूष, सभी की तरफ से भगवान के दरबार में बड़े सरदार से बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आइए आप आयुष प्रिंस आर्यन का पीयूष कालेश्वर गुप्ता जी के भांजा, आइए इनकी तरफ से भगवान के दरबार में 51 रुपए का पुरस्कार है। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। अमित पनियार तरियामा। माँ जी। हाँ, दिल्ली। आप देखियो।